मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चे थो ॾिठो चंड ईद जो था ख़ुशियूं मल्हायूं रब जे तरफ़ां रोज़ाइतनि खे मिलियूं वाधायूं मोरे में हुन रश ॾिठी ख़रीदारी ॾिठी जा ईद जो शौक़ु जज़्बात ॾिठी उन ते उस्ताद ॻाल्हि कई आहे पंहिंजे मोरे जे शहर जी। उस्ताद मोहम्मद लिखियो हो हिन रमज़ान मुबारक जी ईद ते ऐं हिन मोरे शहर ते लिखियो हुई मवाद उहो मोरे जे शहर ते उस्ताद मवाद ठाहियो रमज़ान मुबारक जी जेका ईद थी उन ते। हाणे ईद त पूरी दुनिया में थी जिथे बि मुस्लमान हुया उन्हनि पंहिंजे हिसाब सां हर कंहिं ईद कई ग़रीब अमीर बि कई पर उस्ताद ॻाल्हि कई पंहिंजे मोरे जे शहर जी जेका मोरे में हुन रश ॾिठी ख़रीदारी ॾिठी जा ईद जो शौक़ु जज़्बात ॾिठी उन ते उस्ताद ॻाल्हि कई आहे पंहिंजे मोरे जे शहर जी। उस्ताद चए थो मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा हीअ 8-10 मिंटनि जो मवाद आहे। हा चए थो ईदुनि खां अॻु आहिनि ईदूं दीदूं दीदुनि में आहिनि दीदूं अखड़ियूं उदासी फिरंदियूं ईंदियूं चारई पासा ॾिसंदियूं ईंदियूं पंहिंजे पसंदि लाइ हलंदियूं वेंदियूं हाणे दिलि ईद लाइ बाग़ बहारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो कयो परे वेझे खां अचनि टोला पंहिंजे पसंदि जा आहिनि ॻोल्हा वॾा रश में आहिनि रोला की न हलनि था सिधा सोला हाणे आस अंदर में इंतज़ारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो सुहिणा पाए आया सूट पंहिंजे पसंदि जा था वठनि पुट खणी खोखा ॾियनि था नोट उथी उतां कनि पिया मोट कंहिं बि शइ जी न आहे खोट चढ़ियल दुकानदार आहिनि चोट को न ॿुधनि था कंहिंजी सपोर्ट जीअं शादियुनि जो सामान वठनि घोट न दमड़ीअ छॾण वारो को दुकानदार आहे मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो अची लथा पका पोड़ा ॿधी पटका आया ॾोड़ा घुमनि शहर में कयो जोड़ा वठनि कपिड़ो कयो मेड़ा वठनि कार्टन केटी ॾेई कोड़ा ॼन मापे कपिड़ा ॾेई मोड़ा रुगो वठ वठां जी वारो वारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो वॾो शहर में ॾिठमि शोर ॾिठमि हर दुकानदार वटि ज़ाहिर ज़हूर वॾी पीह पीहां चोर पचोर वठनि घर असां करे गोर बीठल गर्मी में थी आ बोर झूना घुमंदे ॾिठमि जोर पिया अघनि जा मालूम कन मज़कोर घुमंदे फिरंदे विझनि घोर वठणो बि ज़रूरी आहे ज़रूर वॾी बरसियल ॾिठमि बाज़ारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो घुमनि शहर में खोले गला मर्द सोनारनि वटि था अचनि भला वठनि सोना लाकेट ऐं मुडियूं छला टहकी शौक़ीन था अचनि टला वरियो वरियो था ॾियनि भला उते दस्ते जी त दरकार आहे मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा वरी चए थो ग़रीब ॾिठमि नेकिने माणा मेरा कपिड़ा पातल पुराणा बिना पैसे जे आहिनि आयाणा न आहिनि खीसे में दौलत दाणा सुहिणा सुठा आहिनि सियाणा तॾहिं त घणो रुलनि पिया राणा उते औलाद माइट सां करे माणा उते ग़रीब गमनि में गारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो ईद जा आंगल औलाद करे अॻई महांगाई में मज़दूर मरे ॾिसियो बच्चनि खे पियो गच करे ॾिसियो ख़र्च खे पियो ॾाढो यार डरे वठियो उधारो सुधारो पियो भन भरे सचाईअ जो सीने में पियो ध्यानु धरे हर पासे मिसकीन ते मारो मारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो क़ाइदे आज़म जी आहे बाज़ी हर को उन्हनि सां आहे राज़ी वठे था क्या गोहर गाज़ी अॼु मिल्कियत वारे जो आहे माज़ी अॼु दुनिया वारो आहे काज़ी हर शइ हुकुम सां मिले ताज़ी हू हर वक़्त ते ख़रीदारा मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो वॾा वॾा रंग ॾिठमि निकाब नकनि ते ढंग ॾिठमि हलंदे परसियूं हथनि में पतंग ॾिठमि उते वॻनि वठंदे वॻ ॾिठमि उते मोबाइल जा मिलाईंदे अंग ॾिठमि कुझु जोश जज़्बे जी जंग ॾिठमि उते ॿोलींदे ॿोहकंदे ॿुंग ॾिठमि उते निर्वार ॻाल्हाईंदे नासंग ॾिठमि उते मोहबती ॻाल्हाइण मज़ेदार आहे मोरो मोर असांजो महदारा चो तरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो घर में घर वारनि सां थिया ईद जा आंगल मर्दनि ॾिनी माइनि खे मुर्की सां मोकल संभरी सुबुह जो कयाऊं तयारी तौकल सलाह करे सभु निकितियूं करे हलण जा बि हुल करे हार सिंगार हुब मां ॻाढ़ा कयाऊं ॻल हिकु लाली लबनि ते ॿिया पाजामा पातल कका वार कुलनि ते छता सभु छिड़ियल हलनि पियो हेज मां हाणे बादामी सेध बकल अची शौक़ मां पहुतियूं शहर में थियूं शॉपिंग में शामिल प्यार मां मेहंदी पेरनि ते ॿिया चंबा सभु चिटियल
मिली मुर्कन पाण में जन पयूं बाज़ार मंझि बुल राज़ सां रेशमी गलीअ में करे कुर्ब आयूं कुल दिलि घुरियो वठनि दुकानदारनि खां बाह पुछी बखमल ॿिया वठनि कपिड़ा क़ीमती ऊचा ॾिसी त असुल बहकी खणनि बूटनि वारा सोना ॾिसी गुल ॿिया वठनि रवा रेशमी ॾिसी रंग रतल नाज़ कयो नोट ॾियनि हुयनि पर्सुनि मंझि पयल खणी थेलियूं हथनि में टलनि पयूं टल कयो मोट मरहड़िया वारनि ॾे मोड़ी तन महारा मोरो मोर असांजो महदारा चोतरफ़ चिमकी रहियो चौधारा चेतो वठनि सामान सिक मां चाह करे चल पल मेदियूं मुसाग मुसियूं वठनि कुर्ब मां त कजल अतर पांडर सुरमू सुंदूर वठनि सोना ॾिसी त सेंडल कंगा कावा साबुण सेंटियूं ॿिया चङा ॾिसी त चौंपल गंजूं जोराब बाजियूं बेरेज़र ॿियूं चूड़ियूं चोट चुटियल चंपा चूड़ा झाला वाला कोका साण कड़ियल हाणे कयाऊं मोट मार्केट ॾे वठनि कुरड़ा सेत कपियल गोश्त भाॼियूं गोर सां वठी अचनि कयो अटकल अची रिढ़ी वेठियूं रक्षे में ख़ुशी करे खिल निहारियो नाज़नि सां हाणे न रहला पाण रमल करे रोब रक्षे वारे ते हड़िनी कयसि हकल त छा कोन ई गोर गर्मीअ ते तूं ओगा कर अकुल हुन बि रक्षो हलायो रमज़ुन सां हुयो घोरुनि जो घायल अची दिलि सां छॼाइनि दर ते हुयूं ततियूं तायल भाड़ो ॾेई भरियूं खणी थी आयूं शामिल हाणे पूरे घर खे पसंदि कराइनि जेकी वॻा हुयनि वरितल सोचे सोचे सभिनी खयां सोना सेत सुबियल बहकी ॿारनि खयां रंगी सूट रंगियल मर्दनि खे महांगाई जी करड़ी ॿुधाइनि कल त हलनि वाक हज़ारनि जा दहके पई दिलि ख़र्च ॿुधी खामी विया आहिनि जीअं अंदर में जल चवनि चाग जूं चिड़ मां त तव्हां भुलियल छॾियो भुल ईअं दस्तियूं हलनि थियूं दुकाननि ते ॼण मतला में फल एॾी ख़ुशी ख़लक खे रुॻी पोशाकुनि जी त पचारा मोरो मोर असांजे महदारा चोतरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो भलो त दर्जन जो आहे भाग 400-500 वॻे जो था वठनि लाग वठनि कपिड़ो वारियूं वाग सुबनि कपिड़ो रही सारी राति सुजाग दर्जन पंहिंजे दुकाननि ते मचायो आहे माग हर कंहिं ॾे वञनि की न की हर को हिननि जो हुबदारा मोरो मोर असांजे महदारा चोतरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो ॾिठो चंड ईद जो था ख़ुशियूं मल्हायूं रब जे तरफ़ां रोज़ाइतनि खे मिलियूं वाधायूं संभरी सही सुबुह जो था पाक कपिड़ा पायूं अचो ईद गह में था कुल्हा कुल्हनि सां मिलायूं कयो नियत निमाज़ जी था कंधड़ो झुकायूं हाफ़िज़ पढ़ायो हुब मां वञी कुतबो ॿुधायूं ईद जूं मुबारकूं मोहम्मद चवे ॾेई पिया सीनड़ा मिलायूं बख़्शो कुल क़रीबनि खे कयूं वापसि जूं पिया वायूं अचो अजीबनि सां ओताकुनि ते पिया दिलड़ियूं विंदरायूं ॿिया शौक़ीन घुमनि शहरनि में जोड़ ॾिसियो जायूं मिली त मोहबत सां पाण में खाइनि पिया मिठायूं ॿियो घणी हुब होटल जी था चांहड़ी चलायूं ग़रीब अमीर खे बि जोड़ पंहिंजो जनसारा मोरो मोर असांजे महदारा चोतरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो ही लिखियो अथमि हिन दौर ते करे सुध समाव ॾिंगो हिन ॾेह में घणो जे थो घाव मरे पई मिसकीन जी मोहताजीअ में माव जंहिंखे मगी आहे मिल्कत जी सो त दोरा विझे थो दाव अॼु नाहे गोर ग़रीब ते सो पूरो नाहे पाव अॼु वही मर्दानगी मर्दनि मां लॾे वियो आहे लाव अॼु किथे किथे रहियो आहे वञी कंहिं सियाणनि वटि साव अॼु अहमत आहे औरतुनि खे हलनि पियूं हर जाइ अॼु मुआशिरो आहे मायुनि जो हले जीअं हवा अॼु पंहिंजा वेरी पंहिंजनि जा भटकी पियो आहे भाव कर चङाई थिए मदाई तिखो कंदा ताव नाहे सम्झ सीने में भली खार मिठा तूं खाव अदीब सम्झंदा आहिनि अखरनि खे चङो रखे चाव सुघड़ ऐं साल खां सोचींदा आशिक चवंदा आव इहो क़ीमती लफ़्ज़ लिखिया अथमि कुंभार चवे आयो कलब में का काव अॼु हर को सियाणो सम्झदार आहे मोरो मोर असांजे महदारा चोतरफ़ चिमकी रहियो चौधारा चए थो दुरूद दिलबर जो आहे दर सोहणल असांजो आहे सरवर असांजो पंजनि तननि ते आहे भर कब्र क़यामत जो नाहे डर दर्शन में मुंहिंजो आहे घर हर कंहिंजो ज़हन ज़मीदार आहे मोरो मोर असांजे महदारा चोतरफ़ चिमकी रहियो चौधारा मोरो मोर असांजे महदारा चोतरफ़ चिमकी रहियो